अस्सलामुअलैकुम दोस्तों, मैं हूं आपका दोस्त मोहम्मद हाशिम। आपका खैर मकदम है हमारी यूट्यूब चैनल राहत हाशिम में। उम्मीद है कि आप सब अच्छे से होंगे। अल्लाह से दुआ है कि आप जहां भी रहें सलामत रहें। तो चलिए आज का लेक्चर शुरू करते हैं। दोस्तों, अरा कहीं पर पूर पढ़ी जाती है और कहीं पर बारीक पढ़ी जाती है। इस हिसाब से अरा की तीन हालतें हैं: तफखीम की हालत, तरकीक की हालत और मुख्तलिफ फ़ी की हालत। तफखीम का मतलब यह है कि रा को पुर यानी मोटी आवाज़ में पढ़ा जाए। तरकीक का मतलब है कि रा को बारीक यानी पतली आवाज़ में पढ़ा जाए। जबकि मुख्तलिफ फ़ी का मतलब है रा की वो हालत जहाँ पर रा को चाहे कोई पुर पढ़े वो भी ठीक है, चाहे कोई बारीक पढ़े वो भी दुरुस्त है। तो दोस्तों, रा 12 हालतों में पुर पढ़ी जाती है और 7 हालतों में बारीक पढ़ी जाती है। जबकि 7 कलिमात में मुख्तलिफ फ़ी है, यानी वहाँ रा को पुर और बारीक पढ़ना दोनों तरह दुरुस्त है। दोस्तों, अब हम सबसे पहले देखते हैं कि किन 12 हालतों में रा को पुर पढ़ा जाता है। तो सबसे पहली हालत जब रा को पुर पढ़ेंगे वो तब है जब रा पर ज़बर या दो ज़बर हों। मिसाल के तौर पर यहाँ इस कलमा में इस रा पर ज़बर है, इसलिए इस ज़बर वाले रा को पुर पढ़ेंगे, जैसे औरफ़ा औरफ़ा। दोस्तों, हरफ को कैसे पुर पढ़ा जाता है ये हमने ऑलरेडी लेक्चर नंबर 8 में पढ़ा है। यानी मुंह का मजबूती से दायरा बनता है, जैसे औरा औरा। लेकिन याद रहे होंठों को गोल नहीं करना है पेश के जैसे। तो लेक्चर नंबर 8 ज़रूर देखें ताकि चीज़ें और क्लियर हो जाएं। इसी तरह इस कलमा में इस रा पर दो ज़बर हैं, इसलिए इस रा को भी पुर पढ़ेंगे, जैसे बशारन बशारन। दूसरी हालत जहां रा को पुर पढ़ा जाता है वो तब है जहां रा पर पेश या दो पेश हों। जैसे यहाँ इस कलमा में इस रा पर पेश है, इसलिए इस पेश वाले रा को पुर यानी मोटा पढ़ेंगे, जैसे रुसूलु रुसूलु। दोस्तों, यहाँ यह भी याद रखना है कि जिस हुरूफ पर पेश हो उसके पढ़ने में होंठ गोल होते हैं और पेश को मारूफ पढ़ा जाता है और मजहूल आवाज से बचना है। यानी रा पेश रु होता है, न कि रो। तो रो नहीं पढ़ना है बल्कि रु पढ़ना है। फिर जो ये कलमा है इसमें इस रा पर दो पेश है, इसलिए इस रा को भी पुर पढ़ेंगे, जैसे हुमुरुन हुमुरुन। तीसरी हालत जहां रा को पुर पढ़ेंगे वो तब है जब रा मुशद्ददा यानी तशदीद वाले रा पर ज़बर या दो ज़बर हों। मिसाल के तौर पर यहाँ इस कलमा में इस मुशद्दद रा पर ज़बर है, इसलिए इस रा को पुर पढ़ेंगे, जैसे खर्रा खर्रा। और इस मुशद्दद रा को भी इस तनवीन दो ज़बर की वजह से पुर पढ़ेंगे, जैसे शर्रन शर्रन। चौथी हालत जहां रा को पुर पढ़ेंगे वो तब है जब रा मुशद्ददा पर पेश या दो पेश हों। मिसाल के तौर पर यहाँ इस कलमा में इस तशदीद वाले रा पर पेश है, इसलिए इस रा को पुर पढ़ेंगे, जैसे अल-मफर्रु अल-मफर्रु। इसी तरह इस रा मुशद्दद को इस तनवीन दो पेश की वजह से पुर पढ़ेंगे, जैसे शर्रुन शर्रुन। पांचवी हालत जब रा को पुर पढ़ेंगे वो तब है जब रा साकिन से पहले ज़बर हो। मिसाल के तौर पर यहाँ इस कलमा में इस रा साकिन यानी जज़म वाले रा से पहले यह ज़बर है, इसलिए इस रा साकिन को पुर पढ़ेंगे, जैसे हर हर हरसुन। छठी हालत जहाँ रा को पुर पढ़ेंगे वो तब है जब रा साकिन से पहले पेश हो। मिसाल के तौर पर यहाँ इस कलमा में इस रा साकिन यानी जज़म वाले रा से पहले यह पेश है, इसलिए इस रा साकिन को पुर पढ़ेंगे, जैसे बुर बुर बुरहानुन। सातवीं हालत जहाँ रा को पुर पढ़ेंगे वो तब है
جب را ساکن سے پہلے کسر عارضی یعنی عارضی زیر ہو۔ مثال کے طور پر یہاں اس کلمہ میں اس را ساکن یعنی جزم والے را سے پہلے یہ عارضی زیر ہے، اس لیے اس را کو پور پڑھیں گے، جیسے ارجعی۔ آٹھویں حالت جہاں را کو پور پڑھیں گے وہ تب ہے جب را ساکن سے پہلے کسرہ دوسرے کلمہ میں ہو۔ مثال کے طور پر یہاں دو کلمے ہیں، ربی اور ارحمہما، تو اگر غور سے دیکھیں اس را ساکن سے پہلے یہ جو کسرہ ہے یہ دوسرے کلمہ میں ہے، اس لیے اس را ساکن کو پور پڑھیں گے، جیسے رب ارحمہما۔ نویں حالت جہاں را کو پور پڑھیں گے وہ تب ہے جب را ساکن سے پہلے کسرہ یعنی زیر اور بعد میں حرف مستعلیہ اسی کلمہ میں ہو۔ مثال کے طور پر یہ جو ایک کلمہ ہے اس میں اس را ساکن سے پہلے ایک تو یہ کسرہ یعنی زیر آتی ہے اور پھر اس را ساکن کے بعد یہ قاف حروف مستعلیہ میں سے آتا ہے، اس لیے اس را ساکن کو پور پڑھیں گے، جیسے فرقتن۔ یا اسی طرح اس کلمہ میں اس را ساکن سے پہلے ایک تو یہ کسرہ یعنی زیر ہے اور پھر حرف مستعلیہ طا اسی کلمہ میں آتا ہے، اس لیے اس را ساکن کو پور پڑھیں گے، جیسے قرطاسن۔ اسی طرح ان کلموں میں اس را کو پور پڑھیں گے، جیسے ارصادن اور مرصادن۔ 10ویں حالت جہاں را کو پور پڑھیں گے وہ تب ہے جب را ساکن سے پہلے والا حرف ساکن اور اس سے پہلے زبر ہو۔ مثال کے طور پر یہاں اس کلمہ میں اس را ساکن سے پہلے والا حرف ساکن ہے، یعنی جیم ساکن، اور اس جیم ساکن سے پہلے والے حرف پر زبر ہے، اس لیے یہاں اس را کو پور پڑھیں گے، جیسے والفجر۔ 11ویں حالت جہاں را کو پور پڑھیں گے وہ تب ہے جب را ساکن سے پہلے والا حرف ساکن اور اس سے پہلے پیش ہو۔ مثال کے طور پر یہاں اس کلمہ میں اس را ساکن سے پہلے والا حرف ساکن ہے، یعنی واو ساکن، اور اس سے پہلے پیش والا حرف ہے، اس لیے یہاں اس را کو پور پڑھیں گے، جیسے غفور۔ 12ویں حالت جہاں را کو پور پڑھیں گے وہ تب ہے جب را پر آراؤم کے ساتھ وقف کیا جائے، جیسے قدیر۔ وقف بالراؤم زیر، دو زیر، پیش اور دو پیش پر ہوتا ہے۔ وقف بالراؤم ہم نے لیکچر نمبر 24 میں آلریڈی پڑھا ہے، تو وہ لیکچر بھی ضرور دیکھیں۔ دوستو امید ہے کہ را کو کن 12 کنڈیشنز میں پور یعنی موٹا پڑھا جاتا ہے یہ اچھے سے سمجھ آیا ہوگا۔ دوستو اگر آپ کو یہ ویڈیو اچھی لگی ہو تو ویڈیو کو لائک ضرور کریں، ساتھ ہی ویڈیو کو شیئر اور چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیں تاکہ جو ہمارے آنے والے ویڈیو لیکچرز ہیں ان کی نوٹیفیکیشن آپ کو سب سے پہلے ملے۔ آپ کو یہ ویڈیو کیسا لگا نیچے کمنٹ باکس میں ضرور بتائیں۔ تو دوستو آج کا یہ ویڈیو یہیں پہ ختم کرتے ہیں، اپنی دعاؤں میں ہمیں بھی یاد رکھیے گا۔ اللہ نگہبان۔